पाकळा, काहीच नाही सापडला। हा? मोठे मोठे गेले कसं पुराण? हा, काय आपलं खेकड्याचा घराणा? काय आपण किरावा साहेब? हा। रात बुडी वेगी। वेगी महाराज, वेगी। आणि आपणेन बी आप कटाळो व्हायला लागो। हा। चेळत रचू। चेळ, चेळ। चेळलार चेळ रतो, पण क्या चालच। चेळलार चेळ रतो, मेळ बी लागत नी। हा। हॅलो। हा, संत महात्मा के मेलेच। वा, वा। संत मिलन जाई। तज माया अभिमान। एक एक पाऊल वटाये तो कोटी कोटी यज्ञ समान। वा, वा, वा। कोनी का? हा। पण संतेर एक एक पावलेती कोटी कोटी यज्ञ वच। वच महाराज। आणि आपणे भजनेती काई वच? आपणे भजनेती वच। काई? आपणे भजनेती शेत वेरोच। अरे से चले गेली, आप कोईच दकारे कोनी दी। हा। भेटेच काय? ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागता पावन झालो चराचरी. म्हणजे चराचर ते केना पण आयचा। कसे सारू आयचा? हे भूमीर भार फेडे सारू। कोनी क? करण केर चापडे न थोडक्यार माई आपणी एक भजन बोला। आपणो ही काही अब वेळ मेळरो कोनी। करण केर, हा। काळो कनया मनी मोहना कना आयची रे जग जीवन। काळो कनया मन मोहना कना आयची रे जग जीवन। ए बीरा, काळो कनया मन मोहना कना रे जग जीवन। काळो कनया मन मोहना कना आयची रे जग जीवन। ए भरी सभामा हाक मारतो ना, कत भेटोची काना आजो दासन। करू वंदना काळो कनया मन मोहना कना आयची रे जग जीवन। ए भिया। कनया मन मोहना कना आयची रे जग जीवन। ए तार नामेती माररी हाक, कना आयची सेरो मालक। भरी सभामा हो घाघरेला साडी खिसरे रे दुशासन। मोहना कना ओ हो। कोनी क कन्हैया क्रोधेती हाकारीच द्रौपदा। आणि ओ 360 गवळणी ओ कन्हैयानच हाकारीच। पछ ओ कन्हैयान कना आयची। हमें वेळ कठीण छ। पछी कठीण वेळ निवाय सारू कना आयची। 360 गवळणी वाट देखच रघुनंदना काळो। ए बिया नया मन मोहना कना। ए फूल फूल फुले रे बागा। घडीक, हा। हमारो विश्वनाथ महाराज, वा। लिंगदरीकर, लिंगदरी छे नी? हा। हा। कधी कधी आवच हमार भागेनु। हाव नी। सवळ। हा। पण येत कुकाई करे को जरा हमार मूड फिसला को भजन हरदारे कुडी हमेन। हा। एकला काई मनक्या नाराजी वेगी तो जा सके नी। हा। हमेन कनाईच कोनी अतरा हाई हुयो तो। वो ढेर भागवत महाराज रे संदीपेर लगार दीटे पण लागे नी नी। आर हानू लागे नी, हानू जमे नी। हा, हानू जमे नी। पण विषय चावच, हा। विषय खंडन वाच, हानू काई भाला तीन, ये तीन, वो तीन खेचा खाची वेई नी। वेई नी, वेई। या हमारे महाराज सामू 21 रुपया सप्रेम भेट छ। हा? कैलास तारू राठोड, ये महाराज सामती 11 रुपया सप्रेम भेट छ। हमारो ढोलकी वादक मोहन महाराजच केते हम आपणे संगती म्हणजे महाराज जेवो। पण तोन ले जाऊ छू 15 तारखेन ओवडी। एकला आवणूच लागच तोन। ओवडी इंदल्या सोबत चालत। हा। ये हमारे ढोलकरी वादके सामती 21 रुपया सप्रेम भेट छ। तरी मार बलबना तीन ऋणी छ। कारण संत महात्मा के मेरे आपणेन जायेर तो सरळ जावा। जावा, जावा। तो ओळी सोळी वाटेन जाय ती आपणेन कुण आचो केवाळो छ रे, कुण आचो किय? आप कोई कई नी आचो, कोई बिचारे ही कोनी मन। आप चले गए पीछे। कोनी क? सचिन। विलास राठोड। विष्णु विलास राठोड, ब्राह्मणवाडा। ये भाऊ सामती 11 रुपया। चट चट के नी टाइम आपणे ना। विलास राठोड, ब्राह्मणवाडा। विलास राठोड, ब्राह्मणवाडा। ओर सामती 11 रुपया। चालेल। सचिन, एक विद्यार्थी आचो हुशार। विद्यार्थी आचो हुशार। आणि वरो बाप जरा पिजाड्यार। जरा जरा लेतो र। अब चलेगो छोरा शाळेम परीक्षा देन चलेगो। अब परीक्षा देन जायेर बदे अब ओवडी पेपरेन बेटो तो परीक्षा देरो। देरो, देरो। आणि से शाळा छुटे टाइमेन माटी जरा जरा लेतो तो। लेतो तो, लेतो तो। लेतो तो न बेसगो भार जाताणी शाळा छुटेर गेटेस बान बेसगो। बेसगो, बेसगो। अब शाळा छुटगी, परीक्षा उंदूर देणो वेगो। वेगो, वेगो। आन वोटो आवतो आवतो विचारो। मुलांनो, तुमचा किती नंबर? हा, माझा 1 नंबर। दुसऱ्यान विचारो, तुझा किती नंबर? माझा 50 नंबर। 50? हा। बस ओतराम ओरोज कुंडा आवगो नी। हा। बाबा, समद्या वर्गामध्ये, पिंट्या, वर्गामध्ये काय दिवे लावले? हा, काय नाही, 1 नंबरला आलो कला मी। 1 नंबरला। हो। अरे पोराचे 10-10, 15-15, 20 नंबर आणि तुझा एकच नंबर। हा। जो आहे ना 1 नंबरेती येगो कार्यक्रम। कोनी यादव, आपण 1 नंबरेती वेईनी, येन काहीतरी जोड मरचाच लागी है। कारण के सापडेन गावडी रोरी धरे, गावडी रोरी धरे। काळा खाबेलियू गावडी रोरी छे। ओ गावडी नाती ना ठागे छे रे। गावडी रोरी धरे, गावडी रोरी छे। ए बीरा। गावडी रे, गावडी रोरी छे। हा। गावडी नाती ना ठागे छे। ए गावडी रोरी। रेणुका बाबूलाल राठोड। हा, रेणुका बाबूलाल राठोड। 51 रुपया। 51 रुपया। बाबूलाल कैलास राठोड। बाबूलाल कैलास राठोड। 51 रुपया। 51 रुपया। ये भाऊ सावंती, मार भजनी मंडळीन अतिशय मान आय, बहुमान आयच, तरी मार भजन अत्यंत ऋणी छ। भगवान, वो आपणेन एक हाते दिनोच, भगवान हजार हाते देतीय। कोनी काय म्हणून आशीर्वाद छ। हे पिसा आचे कामेम घालो करन दच। पण जे खराब कामेम जर घालते विये नी, लेवाळोई नरकेम जावच न देवाळोई जावच। पण आचे कामेम घालो। ए, आज सचिन, आचे कामेम घाल दुमार। कोनी का? हाव। कारण के गावडी रोरी रे, गावडी रोरी रे। रोती रोवती देखो गावडी केरी। तीन पाऊला जागा मांगरी। माले भावेती कोण केरी चाली रा। कोनी का? जगो तारू राठोड। आतेरोच काही महाराज। हा, उमरदरी तांडा। वो भाऊ सावंते आपणेन 21 रुपया प्रेम भेट दिनोच। तरी अब हमारो रात पुरी वेगी चाबी, ये मोट्यार कटाबी है। अब काई अब वेळ ती काई आपण किदे। हा, पण मोहन भिया जरा कलाकार देखारो, ले यार सोन आपणे। करण केर छ, ब्रह्मदेव देखो गावडी केरी, तीन भागे जागा मांगरी। गाडी ढोवा, ढावले रे बाई देखो, गावडी रोरी, गणे भेलाती दान देखरी। पुण कीदो ए नानी राम, नानी राम। ए ब्रह्मदेव केरो, ए गावडीना, मारे कन जागा मळेनी तोना। मार कन जागा मळेनी। जो, केर कन जायची। प्रसूती राजा कन जोनी, गोरे कन दी जागा मागलानी। चाली चाली देखो हरी चली रा। रोती रोती देखो गावडी आई, प्रसूती राजा कन आई। राजाना देखो काई बोलारी, दीच पाऊल जागा मांगरी। आस वडाळा काली छनी रे। कोनी का? पसु गावडी। कसो वेरोच रे? आवगी। आणि परीक्षिती राजाना कन आवगी। आणि राजान केरी छ, मन दीच पाऊल जागा द। दीच पाऊल जागा द। कोनी का? आज कतरा साल वेगे होन? 5000 वर्ष होना। देखो कली आई निर्वाण। ओ राजा नयान भेट छनी रा। कारण के सापडे आपलो टाइम वेगो। खतम वेगो। कोनी का? उ गावडी कली निर्माण हुई आणि ओ कली प्रसूती राजा कंती दीच पाऊल जागा मांगी। कोनी का? करण केर छ। आऊ, आऊ, के गोरा सेवा।